छत्तीसगढ़ म जीएसटी चोरी के मामला आइस आघू, सात फर्म के खिलाफ करे गइस अपराध दर्ज। मामला म 68 करोड़ रुपया के जीएसटी के चोरी के होइस खुलासा। माल के वास्तविक आपूर्ति करे बिना लेवत रहिन इनपुट क्रेडिट। दंतेवाड़ा दौरा म पहुंचे नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल राज्य सरकार ऊपर पुलिस जवान मन ल लेके करिस कटाक्ष। कहिस, पुलिस जवान मन ल 3 साल ले जूता नइ दे पावत हे कांग्रेस सरकार। फटे जूता म ड्यूटी करत हे जवान। मंत्री लखमा के चंगू मंगू वाला बयान ऊपर गरमाइस सियासत। पूर्व मंत्री केदार कश्यप पलटवार करत कहिस, प्रदेश अध्यक्ष अरुण साव अउ नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल के दौरा ले डर गए हे कांग्रेस। एखर ले लखमा से करवात हे उल-जुलुल बयानबाजी। बीजापुर नारायणपुर जिला के सात गांव म फैले बीमारी ले 39 लोगन के होइस मौत। इलाका के ग्रामीण खुद करिन दावा, इलाज के अभाव म पाछू 5 महीना म एकाएक ग्रामीण मन तोड़िन दम। अब भी 50 से ज्यादा ग्रामीण हे बीमार, झाड़ फूंक के सहारा चलत हे जिंदगी। कोंडागांव धनोरा थाना क्षेत्र के आंचलापारा म धर्मांतरण करइया परिवार के मृतक के शव घर के बाड़ी म दफनाए ले होइस बवाल। ग्रामीण कहिन, इहां देवी देवता के हे वास, दफन शव बाहिर निकालय परिजन। राजनांदगांव डोंगरगढ़ इलाका के चिचोला थाना क्षेत्र म सुनसान घर देख पीड़िता ल अकेल्ला पाके जबरदस्ती दुष्कर्म करइया आरोपी सुरेश ल दर्राबंधा गांव ले पुलिस करिस गिरफ्तार। बलौदाबाजार सिमगा दामाखेड़ा म श्री धनी धर्मदास साहेब जी के प्रकट उत्सव कार्यक्रम म संस्कृति विभाग द्वारा जारी 10 लाख के गबन मामला म फरार आरोपी दामाखेड़ा सरपंच पूर्णिमा, सरपंच पति पूरन देवांगन, सचिव राजू देवांगन ल पुलिस करिस गिरफ्तार। दुर्ग के उतई म आयोजित नसबंदी कैंप म नसबंदी करे के बाद एक महिला के तबीयत होइस खराब। जिला अस्पताल म इलाज के दौरान महिला ह तोड़िस दम। नसबंदी करत बेरा डॉक्टर के लापरवाही ले पत्नी के मौत होए के पति ह लगाइस आरोप। कोरबा करतला विकासखंड के बड़वार गांव म सांप के काटे ले एक व्यक्ति के होइस मौत। एखर पहिली परिजन बेहतर स्थिति म पहुंचाइस करतला के अस्पताल। समय म एम्बुलेंस अउ सिलेंडर नइ मिले के परिजन लगाइन आरोप। न्यायधानी बिलासपुर म इंजीनियर के खुदकुशी मामला म पुलिस लिहिस एक्शन। कांग्रेस पार्षद अमित भारते, हाफा सरपंच संदीप मिश्रा समेत तीन लोगन के खिलाफ करिस जुर्म दर्ज। बता दन, इंजीनियर ऋषभ निगम ह सूदखोर मन ले तंग आके करे रहिस खुदकुशी। सुसाइड नोट के आधार म कार्रवाई करत फरार तीनों आरोपी के तलाश म जुटिस सकरी पुलिस। रायपुर म अवैध प्लाटिंग ऊपर एक बार फेर जिला प्रशासन करिस बड़का कार्रवाई। अवैध प्लाटिंग के शिकायत ला गंभीरता से लेत हुए कलेक्टर डॉक्टर सर्वेश्वर भूरे ह अभनपुर अउ उरला क्षेत्र म 45 खसरा म दर्ज लगभग 29 एकड़ जमीन के रजिस्ट्री ऊपर लगाइस प्रतिबंध। बलौदाबाजार भाटापारा पुलिस ह मोटरसाइकिल चोर गिरोह के करिस पर्दाफाश। चार अपचारी बालक समेत सात आरोपी मन के होइस गिरफ्तारी। आरोपी मन द्वारा टुंडरा नगर म डांस प्रोग्राम के दौरान एक साथ दू मोटरसाइकिल करे गए रहिस चोरी। रायगढ़ म खराब सड़क ल लेके गरमाए लगिस सियासत। खस्ताहाल सड़क ल लेके भाजपा 8 अक्टूबर से 10 अक्टूबर तक निकालही 3 दिवसीय पदयात्रा। पदयात्रा म प्रदेश भर से जुटही भाजपा नेता। बता दन, रायगढ़ के आधा दर्जन से ज्यादा प्रमुख सड़क हो चुके हे खस्ताहाल। दुर्ग म सीएसपीडीसीएल के पावर हाउस सेक्टर 1 जोन कार्यालय म घुस के महिला इंजीनियर से अभद्रता कर हंगामा करइया पेट्रोल पंप संचालक ब्रजेश शर्मा के खिलाफ भट्टी पुलिस करिस एफआईआर दर्ज। 9 महीना ले बिल नइ जमा करे म काटे गे रहिस बिजली। बेमेतरा जिला के मुरता शासकीय मिडिल स्कूल के दू छात्रा राज्य स्तरीय विज्ञान मॉडल प्रदर्शनी म होइस चयनित। गणित अउ पर्यावरण प्रदर्शनी के अंतर्गत विकासखंड स्तरीय विज्ञान मॉडल प्रतियोगिता बर मनीषा अउ डिम्पल के होइस चयन। रायगढ़ के चक्रधर नगर थाना क्षेत्र के बोईर दादर इलाका म स्टेडियम से लहुटत एबीवीपी के नगर महामंत्री मनोज अग्रवाल ऊपर बाइक सवार बदमाश मन राड ले करिन हमला। घायल नेता ला अस्पताल म कराए गिस भर्ती, जेकर बाद बीजेपी नेता मन थाना म जम के करिन हंगामा। बीजेपी नेता मन कांग्रेस पार्षद आरिफ हुसैन अउ एनएसयूआई कार्यकर्ता ऊपर हमला करे के लगाइन आरोप। नवरात्रि, दशहरा अउ दुर्गा विसर्जन ल सद्भावना अउ शांतिपूर्वक मनाए जाए बर टीआई हरीश टांडेकर के अध्यक्षता म बिलासपुर सीपत थाना म आयोजित होइस शांति समिति के बैठक। दशहरा के बाद 2 दिन तक अउ सूर्यास्त ले पहिली करना होही प्रतिमा के विसर्जन। देर रात ले विसर्जन करे जाए ल करे गइस प्रतिबंधित। ज्यादा आवाज म डीजे ल करे गइस बैन। सप्तमी अउ अष्टमी के रात्रि गली-गली म पुलिस गश्त के करे गइस मांग। व्यवधान उत्पन्न करइया असामाजिक तत्व ऊपर होही कड़ा कार्यवाही। बैठक म क्षेत्र के जनप्रतिनिधि समेत सीपत प्रेस क्लब के पत्रकार मन रहिन मौजूद। महिला सुरक्षा ल लेके भूपेश सरकार के बड़का पहल, हमर बेटी हमर मान अभियान होही शुरू। मुख्यमंत्री बघेल ह अभियान के घोषणा करत कहिस, महिला सुरक्षा बर हेल्पलाइन नंबर करे जाही शुरू। स्कूल म गुड टच, बैड टच के देहे जाही जानकारी। राजधानी के पुरानी बस्ती म हस्तरेखा देखे के नांव म 75 लाख के करे गइस ठगी। शिकायत के बाद आरोपी मन के खिलाफ अपराध दर्ज कर जांच म जुटिस पुलिस। पीड़िता रेखा साहू मलवाय तालाब कना पुरानी बस्ती के हे रहइया। उज्जैन से आए दू ठग मन महिला ला लगाइस चूना। बलौदाबाजार म दिशा समिति के बैठक के दौरान गौठान योजना ल लेके सांसद सुनील सोनी के आइस बयान, कहिस, पूरा योजना ही भ्रष्टाचार के हे अभिन्न अंग। गोबर अउ गौमूत्र खरीदी म कहिस, अवइया समय म जाही जेल। सोनी ह भूपेश सरकार के महत्वाकांक्षी योजना ल बताइस विफल। भानुप्रतापपुर के कन्हार गांव म पानी टंकी बर खोदे गए गड्ढा म गिर के 4 वर्षीय मासूम के होइस दर्दनाक मौत। अपन छोटे बहिनी के संग मासूम माखन खेलत-खेलत गड्ढा कना पहुंच गइस अउ अचानक ओमा गिर गे। पानी भरे होए के चलत डूब के ओकर होइस मौत। हादसा के बाद ग्रामीण मन पीएचई विभाग ऊपर जताइन आक्रोश। ग्रामीण मन भानुप्रतापपुर थाना के घेराव कर पीएचई विभाग अउ ठेकेदार ऊपर एफआईआर दर्ज करे अउ मृतक के परिवार ल मुआवजा देहे के करिस मांग। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।